शिवसहस्रनामस्तोत्रम् विष्णुरुवाच शिवो हर मृडो रुद्र पुष्कर पुष्पलोचनः आर्थिग्यमो सदाचार सर्वशम्भोर्महेश्वरः चन्द्रावृडा चन्द्रामौली विश्वं विश्वम्भरो वेदान्त्याशरो छन्दोहा कपाली नीललोहितः धन्याधरोः परिच्छेद्यो गौरीभर्त्या गणेश्वरः अष्टमूर्ति विश्वामूर्ति स्त्रिवास्वर्गावणसाधनः ज्ञानागम्या दृढप्रज्ञा देवस्त्रलोचनः वामदेव महादेव पौटुपरिवृडो दृढः विश्वरूप विरूपाक्षो वागीश्वशुचिसत्तमः सर्वप्रमासंवादी विशङ्को वृषवाहनः ईश पिनाकिखट्यावङ्गी चित्रवेषासेन्तरानः तमोहरो महायोगी गुप्त्या ब्रह्मा च दुर्जटिः कालो कालकृत्तिवासा सुभागा प्रणवात्मकः उन्मृद्या पुरुषो युष्वो दुर्वासा पुरशासनः दिव्यायुधः स्कन्धा गुरु परमेष्टि परात्परः अनादिमाध्यानि ध्यानो गिरीशो गिरिजाधवः कुबेरवन्दो श्रीकण्ठो लोकावर्णोत्तमो मृदुः समाधिवेद्यो कोदण्डी नीलकण्ठः परश्वधीः विशालाक्षो मृगव्याध्या सुरेशः सूर्यतापनः धर्मधाम क्षमाक्षेत्रं भगवान् भगनेत्रभीत् उग्रा पशुपतिर्ताक्ष्या प्रियभक्ता परन्तपः दाता दया करो दक्ष्या कर्दपि कर्पादि कमशासनः शशानानिलया सुक्षा शशानस्थो महेश्वरः लोककर्ता मृगपतिर्महात्कर्ता महौषधिः उत्तर गोपतिर्गुप्त्या ज्ञानगम्या पुरातनः नीति सुनीति शुद्धात्मा सोम सोमरतः सुखीः सोमापहृतापतः सौम्या महातेजा महाद्युति तेजमयो भद्रेतामतमो यहन्याश्च सुधापतिः अजातशत्रुलालोका संव्याप्य वाहनः लोकाकर वेदाकर श्रुत्राकार सनातनः महर्षि कपिलाचार्यो विश्वदीप्तिस्त्रिलोचनः पिनाकपाणिर्भूदेवा स्वस्तिरस्तते कृतश्रुधिः धातृधामाकर सर्वगा सर्वगोचरः ब्रह्मा संवृत्स्वासिक्सर्ग्या कर्णिकार प्रियकविः शखो विशाखा गोशाखः शिवो विषगणोत्तमं गङ्गापावेदको भव्या पुष्कलस्थापितस्थिरः विजितात्मा विधेयात्म्या भुव भूतवाहनसारथी सगणो गणकायश्च सुकृतिर्छिन्न संशयाः कामदेवो कामपालो भस्मदधूलितविग्रहः भस्मप्रिय भस्मशायी कामी कन्तकृतज्ञमाः समावर्तो हनिवृत्त्यात्मा धर्मपुञ्जा सदाशिवः अकल्मास्मा चतुर्बाहु दुर्वावशो दुरासदाः दुर्लभो दुर्गमो दुर्गा सर्वयुधा विशारदः अध्यात्मा योगनीलया सूतस्तम्भ्यादवर्धनम् शुभाङ्ग्यो लोकसारङ्ग्यो जगदीशो जनार्दनः भस्मशुद्धिकरो मेरु रुज्जशिशुकशुद्ध्यविग्रहः असाध्य साधु साध्यश्च वृत्त्यकर्माकरूपधिक् हिरण्यारेतपौराणो रिपुजिहाबाहोरोवलिः महाह्रदो महागर्तो सिद्ध्या बृन्दारवन्दितः व्याघ्याचर्माम्बरो महाभूतो महानिधिः अमृताशोतसोऽमृतवपु पञ्चयन्नं प्रभञ्जनः पञ्चविंशतिततस्था परिजाता परावरः।